लोग अक्सर कहेला कि तो लोग के दोस्ती अब ले टिकल कैसे बा, और हम लोग के बताई ना कि हमार दोस्त हमरा के चूतिया समझेला और हम ओकरा के चूतिया समझी ना। ये बात सुन के सामने वाला हंस देला, लेकिन सच कहो तो दोस्ती की असली जड़ यही में बा। आजकल के जनरेशन के दोस्ती तो नेट पैक जैसन हो गइल बा। रोज रिचार्ज करो ना तो नेटवर्क के गायब हो जाला। हमार ओकर दोस्ती में कोनो स्टेटस नहीं खे, ना ही कोनो डीपी टैग बा, बस एगो समझ बा। कभी कभी हम सोचीला कि हमार दोस्त बाहर जाके हमरा के भूल गइल बा, लेकिन अचानक आधा रात में ओकर मैसेज आवेला, का भाई जिंदा बाड़े। आई तीन सब कुछ रिसेट कर देला। अब का बताई, हमार दोस्त बिना बतौले सब कुछ हमारे बारे में समझ जाला और हमहू ओकर गलती के मजाक में तब्दील कर दीना। शायद दोस्ती की परिभाषा ही है जहां ईगो ना हो। अबे साला ये वाला भाव छुपल होला। तो हाँ, हमार दोस्त हमरा के चुतिया समझेला, हमहू ओकरा के चुतिया समझेला। शायद ये मिसअंडरस्टैंडिंग में ही हमनी के मजबूत वाला अंडरस्टैंडिंग बा। यही से दोस्ती अभी तक टिकल बा।